जय जगन्नाथ। आज छुआ भल भल मन रखिद। आज आलोचना करवा जोगिनी खेल हेलानी है। तुम सब भावुथब जोगिनी माने सब बाहर दात थब हाड़ फाड़ धरते सब सीरियल सब देखा थंडा फंडा धरते यही सब जोगिनी बाहर ना ये भाव न तो ना से जोगिनी कथा महापुरुष कहना से जोगिनी मान कथा कहना बर्तमान अनेक व्यक्ति से धरी बलदेव रत्नकर मन पड़ जाए प्राण सजनी जहाँ मुझे देखिली आज कहवा लोकर मन को न आसे शुणा लोक को लाज लोक शिक्षा दौरान जोगिनी माने यही जोगिनी सब कौन है बाहर किड़ा नाद करके राति सब बाहर मनुष्य को मारिदेवे यह सब मुंडे पशि जाए महापुरुष से जोगिनी कथा कहना निगम कल्प शास्त्र महापुरुष जोगिनी किए कह जोगिनी किए जाने ना दुष्ट भार्या प्रकृति मुक्तर जो स्त्री नारी की न माने नारी की सम्मान न दिए शाशु शशुर कथा द्वितीय छाड़ प्रथम किए स्वामी गोटे नारीर इष्ट किए स्वामी आम कहूँ बोले स्वामी गुरु स्वामी परम बांधव स्वामी सेवा नारी धर्म स्वामी पदमती अचनारे भक्ति करुथिव नित्य कर्म गोटे नारीर इष्ट हूँ तार स्वामी अन्य कौन देवादेवी पूजा कले स्वामीर परमिशन लेकिन करवा कथा वर्तमान समय स्वामी की छांचुनी बाहर स्वामी की गाड़ी बुल जाए स्वामी की गोईठा मरा सावित्री दिन कौन है भल नुआ लुगा पिंधि भोग थाली धरी शिव मंदिर आग प्रवेश कहती कौन बहुरूपा एनडीओ पटुकी भाषा कौन कहती बहुरूपा एनडीओ कहती नहीं ना दिने नहीं ना काले नहीं राति पाइले नाई नाई अन्य बेले सत्यवान कुआड़े गले कि सावित्री दिन सत्यवान मन पड़े जो नारी स्वामी मान को सम्मान दे न शिखी जो नारी शाशी शशुर को सम्मान दे न शिखी से भल कथा मान बर्तमान किए दौरान 100 के गोटाए पाया बहुत कष्ट हाँ कि नहीं महापुरुष निगम शास्त्र प्रमाण देले जोगिनी क्या जोगिनी केमिति राशि जेते कहती नहीं ना जहाँ को तू बहुत शाढ़ी संगा दे से ते खाऊ काल रूप हो काल पुरुष बनाते जोगिनी जोगिनी कहती नहीं ना भजन जोगिनी किए महापुरुष ताकू खोलिकी कहते सब नीति शिक्षा बोली जोगिनी कर खेल हो संसारे हेजी न पारिबे केही एणु नारी माने उग्र रूप हेबे पति को मानिबे नहीं जय जगन्नाथ ताले जोगिनी किए नारी जो नारी पति की न माने ये कौन जोगिनी जहाँ को अर्घ्य दास कहले महापद्म कल्प 7 दिन 7 राति हम निज नारी माने कौन करेंगे तंतुजी रक्त शोषी देवे महापद्म कल्प लिखिं नारी गला फाटिज से जोगिनी रूप धरी कौन है रक्त शोषी ने जहाँ को अर्घ्य दास कहते से अच्युत निगम कल्प शास्त्र कहले जोगिनी कर खेल हो संसार हेजी न पारिबे केही माने जोगिनी नारी मानक देहरे खेल करिवे किंतु केही जानी परिवे नाही एणु नारी माने उग्र रूप हेबे पति को मानिबे ना अरे काली कौन शिव को मानी थे पार्वती जो जोगिनी रूप हो गले काली रूप धारण कले शिव को मानी शिव को छाती चढ़ीगले चढ़ी जाई थे तेणु नारी माने जो जोगिनी रूप धारण करेंगे से निजर स्वामी की मानिबे ना
ଗୁରୁଜନ କେହି ନ ମାନିବେ ଲଜ୍ଜାକୁ କରିବେ ଦୂର। ସେମାନେ ଗୁରୁଜନ ଲଘୁଜନକୁ ସ୍ୱାମୀ ତ ମାନିବେନି ଗୁରୁଜନ ଲଘୁଜନକୁ ମାନିବେନି। ଶାଶୁକୁ କଣ କରିବେ ଚୁଟି ଧରିକି ପଳେଇ ଥୋଇଦେବେ, ଶ୍ୱଶୁରକୁ ମଧ୍ୟ ଗୋଇଠା ମଧ୍ୟ ମାରିଦେବେ। ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଯେ ଘରେ ଘରେ ହେବ ଠିକଣା ବଚନ ମୋର। କର୍ମ କର ଶୁଣୁ ଥବ, କିନ୍ତୁ ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ କଣ ହବ ଘରେ ଘରେ ହଉଥିବ। ବର୍ତ୍ତମାନ ହଉଛି ନା ହଉନି? ତେଣୁ ମହାପୁରୁଷଙ୍କ ବାଣୀ ହିସାବରେ ଯୋଗିନୀ ମାତିଲେନି ନା ମାତିନାହିଁ? କେବେ ଖାଇବେ ସ୍ୱାମୀ ମାନଙ୍କୁ ଜାଣିଛୁ ନା? 55 ଅଙ୍କ। ନୀଳ କୃଷ୍ଣ ଚତୁର୍ଦଶୀ ଶୁକ୍ର ଯେ ବାସର ଅନ୍ଧକାର ଘୋଟିଯିବ ମହିମଣ୍ଡଳ। ଯେତେବେଳେ ଅନ୍ଧକାର ଘୋଟିବ 7 ଦିନ ଅନ୍ଧାର ଘୋଟିବ। କେତେ ଅଙ୍କ? 55 ଅଙ୍କ। ମୀନ ମାସ କୃଷ୍ଣପକ୍ଷ ଚତୁର୍ଦଶୀ ତିଥି ଗୁରୁବାର ଶୁକ୍ରବାର ହେଲା ପଡୁଛି 55 ଅଙ୍କ। ସେ ତିଥିଟା ମଧ୍ୟ ପଡୁଛି। ସେତେବେଳେ କଣ ହବ? ଯାହାକୁ ତୁ ବିବାହ ହେଲୁ ଶାଢୀ ଶଙ୍ଖା ଦେଇ, ସେହି ତୋତେ ଖାଉଥିବ କାଳ ରୂପ ହୋଇ। ଭୀମ ଅର୍ଜୁନ ଦାସ କହିଲେ ନାରୀଙ୍କର ଗଳା ଫାଟି ନ ଯିବ ଯୋଗିନୀ ମୁଖ ହୋଇ ପତ୍ନୀ କି ଗ୍ରାସିବ। ବୋଲା ଗୋଆ ଏଥର ବୁଝିପାରିଲ ନା ବୁଝିପାରିଲାନି? କରିବାକୁ ହେଲେ କେବଳ ଗୁରୁ କୃପା। ଯଦି ଗୁରୁ କୃପା ଥିବ, 1000 ଯୋଗିନୀ ଆଇଲେ ତମର କେହି କିଛି କରିପାରିବେ। ତୁଳସୀଦାସ ମାୟାରେ ପଡିଗଲେ, ସ୍ତ୍ରୀ ବୁଦ୍ଧିରେ ପଡିଗଲେ, ସେ ଜାଣିପାରିଲେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ରାମଚରିତ ମାନସଟା ହନୁମାନ ତୁଳସୀଦାସଙ୍କ ଦେହରେ ମାଧ୍ୟମରେ ଲେଖା ହେବା କଥା। ହନୁମାନ ଜାଣିପାରିଲେ, ତୁଳସୀଦାସ ପାଗଳା ହେଇଗଲାଣି। ସେଠି କଣ କଲେ? କଳି ପୁରେଇ ଦେଲେ। ଏମିତି ସ୍ତ୍ରୀ ଅଲଗା ସ୍ୱାମୀ ଅଲଗା। ସେଇ ତୁଳସୀଦାସ କଣ କଲେ? ରାମତାରକା ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରି ସିଦ୍ଧି ପ୍ରାପ୍ତ କଲା ପରେ ରାମଚରିତ ମାନସକୁ ଲିପିବଦ୍ଧ କଲେ। ରାମତାରକା ମନ୍ତ୍ର କିଏ ଦେଇଥିଲେ? ନା ମହାବୀର ଦେଇଥିଲେ ତୁଳସୀଦାସ। ଆଉ ଓଡିଶାରେ ଜଣେ କବି ରାମତାରକା ମନ୍ତ୍ରକୁ ସିଦ୍ଧି କରିଥିଲେ, ସେ କିଏ? ସେ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ। ଯାହାପରେ ଗୁରୁ କୃପା ଥିବ, ଏ ଦୀପ କରିବ, ତାହେଲେ 55 ଅଙ୍କରେ ଯୋଗିନୀ ମୁଖରେ ମରିବେ। ଅଗା ତମେ ଦେଖୁନ ଅନେକ ପୁରୁଷ ମାନେ ସୁଇସାଇଡ କରୁନାହାନ୍ତି କାହିଁକି? ନାରୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ। ତେଣୁ ମହାପୁରୁଷ କଥା କହିଥିଲେ ଯୋଗିନୀ ମାତିବ। ଅଲରେଡି ଯୋଗିନୀ ମାତି ଗଲେଣି। ଖାଲି କାଳ ରୂପ କହି କାଳି ରୂପ ହେଇ ଖାଲି ଖାଇବାଟା ବାକି ଅଛି। ଏ ଖାଇବେ କେତେ ଅଙ୍କ? ନା 55 ଅଙ୍କରେ। ବୁଝିପାରିଲେ ନା ବୁଝିପାରିଲେନି? ଏ କଥା ସମସ୍ତେ ଜାଣିପାରିବେନି, କେବଳ ଚେତୁଆ ଭକ୍ତ ଜାଣିବେ, ଆଉ କେହି ଜାଣିପାରିବେନି। ଏ କଥା ଲୋକ ଶୁଣିଲେ ଏରା ଆଇମା କାହାଣୀ, ଏରା ଗପ, ଏରା କାହିଁ ଶୁଣୁଛ ବେକାରିଆ କଥା। କିନ୍ତୁ ଏ ବେକାରିଆ ନୁହେଁ, ଅପାଠ ଦେହରେ ପାଠଟା ରହିଛି। ଯାହାଠି ଗୁରୁ ଛାଟ ପ୍ରକୃତିରେ ବାଇଥିବ ସିଏ କଥା ଜାଣିବେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ତମଙ୍କ ସଦିଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହଉ। ବୋଲ ଆନନ୍ଦ ପ୍ରବାହ।